जम्मो संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं हूँ मुस्कान। अउ मैं आप मन ला ये बताए बर आए हूँ कि मैं आप मन बर एक चैनल लेके आए हूँ, जेकर नाम है अमृत स्वर। आप मन ला ज़्यादा कुछ नहीं करना है, आप मन जावव, चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो अउ घंटी के बटन ला जरूर दबा देहू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, बोल कृष्ण कन्हैया लाल की जय। रामे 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 गा लागे पिया जी। रामे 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 लागे मांगा गे भैया। वैशंपायन जी का पता लागे भैया। जी सोना ना लागे भैया। रामे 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 गा लागे भैया। हे रामा। रामे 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 गा लागे भैया। ये कका, भगवान कृष्ण हा जैसे ही पांडव मन के घर में आइस गा, हाँ जी। अउ पांडव मन के घर में आइस, हाँ। त सुंदर माता द्रौपदी हा, हाँ। पांचों भाई पांडव हा, हाँ। ओला घर में बुलावत हे। हाँ जी। अउ कथे, हाँ। हाथ जोड़व पइया लागत हंव मैं हा, आ जाव गा तुमन हमर घर में। सुनत हस कका? हाँ जी। सुंदर आदर के साथ लावत हे। हाँ। हाथ जोड़व पइया लागत हंव, तुमन आवव गा हमर सुंदर घर में। तुमन कान्हा अव गा, मुरली वाला अव गा, तुमन कान्हा अव गा, मुरली वाला अव गा। ये ना लव जाए दव, आव जाए दव, मोरे भैया जी। बांसुरी तुमन बजाई दव, ये बजाई दव, मोरे भैया जी। बांसुरी तुमन बजाई दव, ये बजाई दव, मोरे भैया जी। ये कका। हाँ जी। जैसे ही भगवान श्री कृष्ण हा, हाँ। पांचों भाई पांडव के घर में आइस, हाँ। सब घर में ओकर खुशी छमा गे गा। हाँ जी। सही बात है संगवारी। हाँ। जे आदमी नहीं आत रहय अउ वो आथे नहीं, हाँ। अउ कोनो एकदम घनिष्ठता हो गे, हाँ। त ओकर हमन आदर सत्कार ऐसे करथन संगवारी, हाँ जी। जेला पूछ मत। हाँ। है ना? बताना एकदम कम हे गा। हाँ। मनइया ल मानथन कका, अउ नहीं मानन तेला मानबे नहीं करन। ओही ले कथे, आवत ही हर्षे नहीं, अउ नैनन नहीं सनेह, तुलसी तहाँ न जाइए, कंचन बरसे मेह। अगर हमन ककरो घर में जात हन ना, हाँ। अउ हमला देख के वो घर वाले के मन में, हाँ जी। आँखी में खुशी दिखात नहीं कका, हाँ। तो घर में हमला कभू नहीं जाना चाहिए। हाँ। संगवारी हो, हाँ। आज देखो भगवान कृष्ण हा, हाँ। पांचों पांडव के घर में आइस, हाँ। त कतेक खुश होवत हे। लेकिन एक बात बताओं कका। बता दे दाऊ। सब झन खुश हो गए। हाँ जी। लेकिन हाँ। भीम भैया खुश नहीं होइस। हाँ। काबर बताओं? हाँ जी, बता। भगवान श्री कृष्ण हे ना, हाँ। भीम डाहन ला देख के मुस्कुरा दे गा। हाँ। अउ कोन जनी का पा के, हाँ। जैसे ही भगवान श्री कृष्ण मुस्कुरावे, हाँ। भीम भैया गुस्सा हो जाए। कोन जनी ओला काय बात के चिढ़ हे? हाँ जी। कोई समझ नहीं आए कका। हाँ। अब एला चुपे चुप ना, हाँ। माता द्रौपदी हा देखत रहिसे। हाँ। ओहा भीम भैया करा आथे। हाँ। अउ सुंदर लुलहार के बोलथे। हाँ जी। तुम तुमन सुन लेवो गा, ए पति देव, मोरे बात ला तुमन सुन लेवो, तुमन सुन लेवो गा, मोर पति देव, मोरे बात तुमन सुन लेवो, तुमन सुन लेवो गा, मोर पति देव, मोरे बात ला सुन लेवो, सुन लेवो, सुन लेवो, सुन लेवो गा, सुन लेवो, सुन लेवो, सुन लेवो गा, सुन लेवो, सुन लेवो, सुन लेवो गा, तुमन सुन लेवो, तुमन सुन लेवो गा, मोर पति देव, मोरे बात ला सुन लेवो, तुमन सुन लेवो गा, मोर पति देव, मोरे बात ला सुन लेवो। कका, हाँ जी। घर के मान सम्मान ल महिलाच मन जानथे। हाँ जी। है ना? हाँ। कोन ल कइसे समझना हे, काकर आदर सत्कार करना हे, कोन ल कहाँ घुमाना हे, कइसे बिठाना उठाना हे। हाँ। हमन ल आथे का? नहीं आवे भैया। नहीं आवे। बस हमन काय जानथन? हाँ। सगा आगे ओला मंदिर डहर लेग। हाँ। इहीच ला जानथन। हाँ जी। दूसरा चीज नहीं जानन कका। हाँ भैया। है ना? हाँ जी। द्रौपदी मैया हा भीम ला समझाइस। भीम में अतका घमंड हो गइस हे। हाँ जी। कि वो हर मैया द्रौपदी के बात ला नहीं मानिस। हाँ जी। है ना? हाँ। उहू पतिव्रता नारी हे गा। हाँ जी। संसार में तीन पति होथे कथे कका। हाँ जी। कोन कोन गा? कोन कोन भैया बता? तोरो दू झन पति होथे, तोला पता हे कि नहीं हे? हाँ, हाँ। हवय ना, कोन कोन हे गा? बता ना भैया। एक ठन हरे राष्ट्रपति। हाँ जी। अउ एक ठन हरे हमर दीन बंधु दीनानाथ। हाँ। श्री हरि विष्णुपति महाराज गा। हाँ भैया। ये तो हमर दू ठन पति होगे। हाँ। लेकिन महिला मन के तीन पति होथे कथे। हाँ, बता भैया। काय काय गा? काय? एक ठन राष्ट्रपति। हाँ। एक ठन भगवान विष्णु वाला पति। हाँ। अउ एक ठन घर में तें हस ओकर पति। हाँ। महिला मन बहुत समझाथे, हाँ जी। लेकिन पुरुष मन माने नहीं संगवारी। हाँ। भीम भैया नहीं मानिस। हाँ। अउ गदा ला धरिस। हाँ। ममा चलाता मोरे जावन लागे काका। ममा चलाता मोरे जावन लागे काका, जावत हवे गा। जावत हवे मोर काका। भीमा जंगल कोती जावत हवे, ये दे जावत हवे मोर काका, भीमा जंगल कोती जावत हवे। जादा के घमंड हे ना काका। हाँ जी। कुछु काम के नहीं आवे। हाँ। घमंड ओतके कर। हाँ। जतका ला तें सहि सकस। हाँ। ज्यादा घमंड दिखाबे ना, हाँ। तो अपने आप तें हा टूट टूट के मर जबे कथे। मर जबे भैया, हाँ। कइसे गा? हाँ। जंगल में जे सीधा सीधा पेड़ रथे ना काका, हाँ जी। ओला सब्बो ह काट लेथे। हाँ। अउ जे ह थोड़ा झुके रथे, हाँ। ओला कोनो छिये घलो नहीं गा। हाँ। जिंदगी जीना हे, हाँ जी। तो थोड़ा झुक करके जियो कथे काका। हाँ। भीम हा जावत हे, अटियावत, अटियावत, अटियात, अटियात। हाँ। जंगल डहर रेंगत हे। हाँ। हैं? हाँ। अउ जावत, जावत हाँ। एक ठन बड़े जान ठुड़गा में हपट गे। अच्छा जी। अउ हपटे के बाद कथे, का बात हे? का चीज हे गा? हाँ जी। मोर समझे में नहीं आवत हे। हाँ। आजू बाजू देखिस। हाँ। समझ नहीं। हाँ। समझ नहीं त हाँ जी। काय कथे भीम हा गा? का बात हे? मैं का करौं, मैं का करौं, मोर मन कइसे होगे, या मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, मोर मन कइसे होगे, या मैं का करौं। सुध बुध कहूँ कुछु जानौं नहीं, भक्ति भाव कछु कहूँ मानौं नहीं। सुध बुध कहूँ कुछु जानौं नहीं, भक्ति भाव मैं हा कुछु मानौं नहीं। मैं का करौं, मैं का करौं, सुध बुध खो डारेंव, या मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, ल बुध खो डारेंव, या मैं का करंव। हपटिस नहीं। हाँ जी। ओकर जी छूटे सही लगिस काका। अच्छा भैया। आजू बाजू ल देखिस। हाँ। देखिस आजू बाजू ल। हाँ। त एक ठन बेंदरा ह बइठे रहय। हाँ जी। अउ ओकरे पूछी ह लामे रहय काका। हाँ जी। ओकरे पूछी लामे देखिस। हाँ। त भीम ह जानथस तो गुस्सा वाला आदमी हे। हाँ जी। कथे। हाँ। ए काय जी, बेंदरा महाराज, हाँ। ते तोर पूछी ल काबर लमा के बइठे हस गा? हाँ। त बेंदरा कथे, हाँ। कइसे कइसे गोठियाथस जी? हाँ। ये पूछी ल मैं आजे के लमा के बइठे हंव गा? हाँ। ये पूछी ल माढ़े माढ़े वर्षों बीत गे। हाँ। है ना? हाँ। ते ह एको हव नइ आय होबे गा। हाँ। तेकर सेती ते ह आजे देखत हस रे भैया। हाँ। तेकर सेती मोला कहत हस। हाँ जी। भीम कथे, ले हाँ। चल ठीक हे भाई, गलती मोरे से होइस होही, हाँ। ते ह तोर पूछी ला हटा दे गा। हाँ। मोला ओती जाना हे अंदर डहार जंगल में कथे। हाँ। तो बेंदरा कथे, का कहत हे भैया? ए पूछी ला तो लामे लामे बहुत दिन होगे। हाँ। अवइया जवइया मन हा ये पूछी ला कूद के छलांग करके हाँ। ए पार आथे अउ जाथे भाई। जाथे जी, हाँ। तहूँ कूद ले अउ जहाँ तिहाँ जाना चाहत हस जा ले भैया। हाँ जी। मैं हा तोला रोकहूँ ते कबे? हाँ। भीम कथे संगवारी। हाँ जी। मैं हा ओसने अरे गरे आदमी नो हंव। हाँ। है ना? हाँ। मैं अरे गरे आदमी नो हंव। हाँ। ते पूछी ला हटा तभे मैं ओपर जाहूँ कथे। हाँ। त हनुमान जी कथे, एक तो मैं बूढ़ा हो गे हंव। हाँ। कुछु करे के मोर में ताकत नहीं हे। अच्छा। यहाँ तक कि मैं पूछी के भार ला कइसे सहत हंव, हाँ। मिहीच जानहूँ। हाँ भाई। है ना? हाँ। अइसे कर न गा, ते जवान दिखत हस, हाँ। इही हटा दे न पूछी ला गा। हाँ। भीम कथे, का कहत हे? ठीक हे भाई, हाँ। अइसे बात हे, अइसे बात हे, हाँ। त ठीक हे। भीम हा, हाँ। एक हाथ में पूछी ला जोर से ताकत भर उठाइस गा। अच्छा जी। टस से मस नहीं होइस। हाँ। अउ जोर से उठाइस। हाँ। टस से मस नहीं होइस। अच्छा। अउ जोर से उठाइस। हाँ। कुछ नहीं, एक चिटिक भर जगह ला पूछी नहीं उठाइस। हाँ। अब भीम ह अपन गदा ला मढ़ाइस। अच्छा। दूनों हाथ ला एकदम ताकत भर उठाइस। अच्छा जी। भीम हक खा गे गा, लेकिन वो पूछी नहीं उठाइस। हाँ भैया। हनुमान जी देख के हाँसथे, बेंदरा महाराज देख के हाँसथे अउ कथे, का कहत हे? कोन जनी ते खाए हस कि नहीं खास गा? अच्छा। है ना? हाँ। मैं हा कइसे तोला समझावंव गा भैया, कोन जनी तैं हा खाए हस ना। कइसे तोला समझावंव गा, मैं हा कइसे तोला समझावंव गा भैया, कोन जनी तैं हा खाए। जाके खाने खा के तैं हर आजा, जाके भोजन करके तैं हर आजा, ताकत ल तैं हा बढ़ा जा। कोन जनी तैं हा खाए हस नहीं खाए हस गा, अइसे किहिस नहीं। अच्छा जी। तार से भीम के हाँ। ओकर गुस्सा ह, हाँ जी। गोड़ के गुस्सा तरवा म चढ़ गे कका। हाँ भैया। जोर से किंगिया खींचिस नहीं। हाँ। बेंदरा के पूछी ह उइच कर हे। हाँ। अउ भीम ह दूरिहा म फेंका गे गा। हाँ। फिर भीम ह सोचिस, हाँ, मन में सोचिस, हाँ। मैं बड़े से बड़े राक्षस ल मारे हंव, हाँ। लेकिन आज तक थके नहीं हंव। हाँ। अब जब आदमी थक जाथे ना, तो का उपाय करथे गा? का उपाय करत हे जी? हाथ जोड़व पइयां परत हंव, मैं हा आए हंव गा, तोरे शरण में राख ले। सुनत हस कका? जब आदमी थक जाथे ना, तो शरण में हाथ जोड़ के आथे। हाँ। हाथ जोड़ पइयां लागत हंव, मैं हा आए हंव गा, तोरे शरण में राख ले, तैं ह राख ले गा, तैं ह राख ले गा। मोला का ये बता दे गा, ये बता दे गा, मोर पिया गा। ये का ये बात ते बता दे गा, ये बता दे गा, मोरे पिया गा। हार गे भीम हा। हाँ। अइसे नहीं कका? हाँ जी। वो बेंदरा के, हाँ, आगू म आके हाथ ले जोड़ के खड़ा हो गे। हाँ। हे प्रभु, ते कोन अस मोला बता दे। हाँ। मैं सब कुछ प्रयत्न कर डरे हंव, हाँ, लेकिन तोर पूछी ला नहीं हटा सके हंव। हाँ। अगर मोर में कुछ गलती होही त क्षमा करो महाराज, हाँ। आप मन कोन हो तेला बता दो किहिस हे। हाँ। ओतका ला सुनिस। हाँ। बेंदरा महाराज हा, हाँ। अपन सही रूप में आगे संगवारी, हनुमान बन गे। हाँ। अउ हनुमान बने के बाद में, हाँ। अपन रूप ला बहुत बड़ बना लिस। हाँ। त हाँ जी। जैसे ही बहुत बड़े बनइस, हाँ। भीम महाराज कथे, हाँ। कि भैया, आप मन भगवान के दूत हरव गा, अउ आप मन अतेक जान रूप ला बनाहू, हाँ। त मैं आप ला कैसे पहचान सकहूँ? हाँ जी। आप मन छोटे रूप में आओ, प्रार्थना करिस, अर्जी करिस। हाँ जी। अउ जानथो ना संगवारी, हाँ जी। जब आदमी अर्जी विनती करथे ना, हाँ। तो सबसे कतको तेहा पाप करे ला, हाँ। कतको बड़ा एती ओती के काम करे ला, हाँ। है ना? हाँ। सब ला आदमी क्षमा कर देथे गा। हाँ जी। हनुमान जी महाराज ओकर बात ला सुनिस, हाँ। छोटे रूप में आ गे। हाँ। छोटे रूप में आके देखिस कि भाई, मैं भगवान के दूत हरंव, हाँ। श्री राम के दूत हनुमान जी हरंव। हाँ। अउ आज मैं ह तोर परीक्षा ले बर आहंव किहिस। हाँ जी। भीम ला सब्बो बात के ज्ञान हो गे। हाँ। है ना? हाँ। ओकर घमंड ह चूर चूर हो गे। हाँ जी। ओकर बाद हाँ जी। हनुमान जी कथे, का कथे? हे भीम, जे ह तोर घर में गे हे, हाँ। ओह कोन ए जानथस? हाँ। ओह त्रेता युग के राम हरे। अच्छा जी। ते जा, हाँ। अउ वो भगवान श्री कृष्ण के चरण ल छू, हाँ। वो सब पाप ह धोवा जाही कथे। हाँ जी। सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो बिना बिजली ना चमके गा। सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो बिना बिजली ना चमके गा। देख भीम के दसा ला, हाय, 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 देख भीम के दसा ला, हनुमान जी बोले गा। का बोले गा? काय बोले? सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो बिना बिजली ना चमके गा। सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो बिना बिजली ना चमके गा। अतका ल सुनिस। हाँ जी। भीम जी महाराज घर में आइस। हाँ। भगवान श्री कृष्ण के चरण ल पकड़ लिस। हाँ भैया। अउ श्री कृष्ण के चरण ल पकड़िस। हाँ। भगवान श्री कृष्ण ओला माफ कर दिस गा। अच्छा जी। अउ किहिस, हाँ जी। द्रौपदी मैया ला, हाँ। कि द्रौपदी, हाँ। ते हा, हाँ। आज ये बात ला सुन ले। हाँ। काय बात ला? हाँ जी। कि जब भी ते खाना खवाबे ना तोर पति मन ला, हाँ। ओकर बादे में खाना खाबे। अच्छा। कैसे? कैसे? कि जब ते हा तोर पति मन ला खाना खवाए के बाद खाना खाबे ना, हाँ। त तोर बांगा में हाँ। अन्न के कभी कमी नहीं होवय। हाँ। है ना? हाँ जी। अउ अगर तेहा तोर घर वाला मन ला खाना खवाए के पहली कोनो ते खाना खाबे, हाँ। त ते देख ले, हमेशा भूखन मरबे किहिस हे। अच्छा। है ना? हाँ जी। अइसन सुंदर बात होइस संगवारी। हाँ। त उही ला सुंदर हमर कृष्ण भगवान कथे, हाँ जी। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। पित्वा मम माता सखा तुम्ही हो, पित्वा वृंदावन बिहारी लाल की जय, कृष्ण कन्हैया लाल की जय, संत समाज की जय।